तो जय जोहार संगवारी हो, हमर आज के नया ब्लॉग में आप मन के फिर से स्वागत हे। और संगवारी हो, आज मैं देख सकत हो कहाँ हव, गेस करो यार, का करहूँ, बिक्कट घुनघुट्टा हे रे साले ला। आज मैं आए हव मउहा बीने बर। ये देख सकत हो मउहा, ये जंगल में हव मैं। अउ कत्ती गेन यार, बिक्कट परेशान करथे यार गरू छेरी, तो वही मन ला दौड़ाए बर आए रहव। दोस्तों, अभी तक चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो कर देहू, और मोर चैनल में डेली के डेली नया नया ब्लॉग आते रथे, तो यार फुल सपोर्ट करो। आप मन ला दिखात हूँ, वीडियो में बने रहू अंत तक। तो मैं अभी आए हूँ बकरी मन ला भगाए बर, तो देख सकत हो। बिक्कट बकरी मन हे यार। ए! देख सकत हो। तो देख सकत हो संगवारी हो, मउहा बीनना पड़त हे, काबर कि एकर झोर पिए म मुरुख मजा लागथे। चलो बेटा, उठा, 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 महुआ उठा एकदम। चलो, चलो बीनो। चल महुआ बीछ, बीछ जल्दी। तो यार संगवारी हो, महुआ बीनत बीनत थक जाथों, तो बैठ के आराम कर लेथों। अउ आराम करे से समय में ना मैं कुछ, अभी नवरात्र के सीजन चलत हे, तो नवरात्र के सीजन मतलब आए वाला है, अभी तो 2 तारीख है, समथिंग वही 9 तारीख तक, 9 तारीख से स्टार्ट है नवरात्रि। तो मैं अपन कौड़ू बछेड़ा बर कुछ दो चार लाइन में सोचत रहेन अउ लिखे कर, गाए कर प्रयास करहूँ, तो वही चीज़ मैं सुनाना चाहत हूँ। जैसे, सुन ले बछेड़ा बाबा, पइया लागों तोर, मैं हा पाँवे परों तोरे हो। कौड़ू बछेड़ा बाबा, सुन ले अर्जी मोर, तेहा सुन ले अर्जी मोरे हो। नवमी म 9 दिन आके सेवा गाहूँ तोर बाबा, सेवा गाहूँ तोर। नवमी म 9 दिन आके सेवा गाहूँ तोर बाबा, सेवा गाहूँ तोर। तो अभी बिना म्यूजिक के है, ऐसे कुछ है। तो जैसे अभी एक आध सप्ताह में हो सके म्यूजिक के साथ में आ जाही, अउ जल्द कोशिश करहूँ, आप मन के मया दुलार रही तो ये ज़रूर पूरा होही। तो भाई दबा के वीडियो ला लाइक करो, शेयर करो और कमेंट में बताओ कि का ये गाना अच्छा लगही सेवा जस गीत में। तो दबा के यार चैनल ला सब्सक्राइब कर देहू और हाँ, वीडियो ला एकदम ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और वेट करो, ये मोर जो अभी सुनाएन वो गाना आए वाला है। तो बस वीडियो में आज इतना ही, बाकी मिलथन नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।